ই সময় তামাগারি রন্ডে এবাতে তাড়ামরি এণি ইগো আয়ে গুহাজিতে এরা মে রাজা রানী ডিড়ি শাশু ডিড়ি গো আয়ে গোসাতা সলগাতু ব্রিয়াসারি মন্দির রন্ডে মাসে গোসাতা রাজা রানী লহতু এসি গেলা মন্দিরতা অলঙ্কার গুলে আয়ে রাজালি কৃষ্পিতে কৃষ্ণাঙ্গা গো সিন্ডা লেঞ্জাতা পজিতে রাজা রানী সুঞ্জিতু গো মন্দির তানি মেলু চিত্র রন্ডে মাসে আয়ে কুডুতানি এরি মেলু চিত্র আয়ে মেলুনে আজানা গুপাসিকা তেড়ে গুলে অলঙ্কার সুনা রাজালিনী সুসুকানগা বাতু যে পুনাতে রাজেঞ্জু তু আশা সেঞ্জু এরাবে পুনাতে নল রাজা ত্রেজি আয়ে বাড়েকা সাসেঞ্জু একা তেঞ্জু বিমো রাজা রাজ্যতা এঙ্গা বিমো রাজা তোকি যে সাসেঞ্জু ও রাজেণী কথা বেঞ্জামু ইসেঞ্জু ইনি পণ আতে কাশিয়া ইটা রাজামু নেজুড় কামি পে আয়ে লোপা কানুয়ানু মি পেলো আমি গে জু কুসাবাজা শ্যাই গুলে এ প্রকার এ জু কুসাবাস কাপুই এরা বেঞ্জা ভীমো রাজা হরসো আতেজু এঙ্গাত কামা পে ইনু লোবামু ইসেজু এরা বেঞ্জা নল রাজা আইসেজু বাজা সেলু বাজা নিডু কিড়ে সাসেজু রাজেঞ্জু তো বাতেঞ্জু যে রানী নি তুহানা এজু আসকা সিতেঞ্জু বিমোই ডু মাঞ্জানা এমারে কারা জালিড়ে সুঞ্জাই গো মাসে सुसुकनगा पितु गो ओड़े आए तिजीते निंगाना कोक्ते गाइने कोने की परपीते चारि पाखी पोरपा नांगा डोड्रो नाड़ीते रीड़ी एम्बाड़े का जे बारियाते पायरी गो बेंजी पुना मुड़े सासे এই রাজ্য কি এসা নাঙ্গা বিময় ডুকি সজনঙ্গা বেশপি মানে আয়ে দময়ন্তী বেশতে ভীম রাজেণী কুড়ানি নাই কথা বেঞ্জা মুলাই নু মহারানী
अनुगणल राजा कुड़ा जासे तू आशा जाते जुए से लुगो बाते नाई प्लीति गेला गीला मुंजुता इहिंगी लेखा मजाते जे इसे कष्ट पान बातांगी ऐसे लुगो मी पे की बाते आनु जेडा नोआ नांगा नांगे मी पेलो पाग्यामु एरा बेंजा महारानी आनंद जे आते एंगाते कालो मुमा पे इंजा नंगा बेस्ते एरा बेंजा दो मयंती महानंद आते धन्य इरु राजा रानी इंजा बेसा काकते राजा रानी गुले एडे एम्बाने गोलो तू जहा कमागी बकाता गुले गिया जीतू एंगा ओटे रोंडा काता बेनामो इंद्रोती गुले बेस्ता इजे बेंजाती तो बेंजाती इरे आई माने राजा दारी ने गिकाता स्नपकी बुदो डांजू जे दोष गड़ीता ऐसी गेलांगी दीप किने आए गुरुबारो এই কথা বেশ পিঞ্জাই বেনামো ইন্দোর পুনামো এসি গেলা দোষাব্রত আনে ই কথা ইটা দুমু যে নিমনতা নিনে এসি গেলাঙ্গি যে পণ্ডিতঙ্গা बाजनाका राजा रानी तीनी बेस्तेरु व्रत काता नेंजु सुदोसा व्रत आईने इसेरु नेगाड़ी उपवासो आदु इंजा बेस्तेरु एरा बेंजा नंगरानी जेले जेला आते मुखादन रत्न तासाए यारी किसीते एंगाने विदायो तेरु जे धन पांजा महान ज्योतिष पंडितोंगा एम्बड़े कदा सिस्कानी बेस्ते जे आरसाना इटका पोसी गीप काटुबी ए व्रत इंजाना एसी गेला सुंजानांगा ए बिदासी साका बेइति जे नाडी सिने आए निंगानाका सासुर कोडी तरने गोबेरी तापका तासा नांगा पोसी पुसा गीतु आए इटका एम्बड़े का जोड़ी तानी सिरुमिया नांगा एजो की बाजाना रुसी तू आलुमी प्रांगा एई प्रांगा गुंडड़ाई टिकंगा जे उहुतू गुले चारी पाकी डू संजारों जागीतू पुना मुड़े दो मयंती एरा में हानंगा महारानी नी बेस्पिने जे हिंगी
गिंजा ओ महाराणी नंदा कतारोंडा बेन्मु जेडा नोआते का निश्चे विस्ताइला आनु नांगे बेईला ब्रतो गोगी बातिंगी मोनो आई मांजानेला बेंजा मुरानी ऐसे लुगो ओइरा कता बेंजाते दोया गियाते का व्रत गी मासराए एरा कता बेंजा नंगा ए महारानी बेस्पी माने गोबे नामो जे दमयंतीनी महान संतोष आजा नाई हिंगी बेस्ते आई जिंजाईरा व्रत गिमुईसे एरा बेंजा दमयंती सिरंजीमिकाते सिरोमिया बाजाना घोट स्थापन गीते एम्बाड़े कापड़ी आकेरा रंडा ताकाते इंगी नाना प्रकार सामग्री टीते इंगी नाना प्रकार पूजा गिबा मूसा लक्ष्मी पादांगाड़े आते आए दसु गोटा एबा तो इंद्र नांगाड़ी ने बेसांजाई बुर्जाईटा मुएलु निमनतानी आही गिंजा महालक्ष्मी निजे एलुआते काटकाने डाकुराईंगी प्रार्थना गीते जोहारिला पेनु लक्ष्मी डीनु आजांडी मनो आजातेला निंदा व्रत गिबातिंगी ऐसे लुने जुनिंदा व्रत गीते आनु ए आजा महालक्ष्मींडी जेडानो आमो राज्य गोएम्बाड़े का ओटे एमरी एंजू एंगा नाई जामाबे मेलिया पाकांजू एरा बेंजा महालक्ष्मी जे प्रसन्न आते एंगा नेबे नामु आए हिंगिंजा वेस्ते मेलिया ने जूनिम्री जोटे एनी जामा ओटे एलोहा आइनु जे दुख गियाना लक्ष्मी दया गीते गोड़े नल राजाई ताड़ा नाजू तारु बेदा तेरुए आनी मंत्री बेने ओटे बिकालिया तेंजू इम्बे किसा सेंजुड़ेया ए माई राजेंजू इदाली गो ओटे इम्बाए राजाने पुंजुआए राज्य गुले एलोते बिडेने एरा बेंजा नांगा ओटे से लकुतारू इनेड़ो नेड़ा मुआपकी नामु गोइसेरू एम्बाए बेस्ते तो आए इने आनु आई मुकादिना तेराज्यो खालिया जानाई
আহিঙ্গি যে গুলে তাকা নাজুলকু তারু রাজা বাসেলু প্রহিড়ে সাতেরু মন্ত্রী সুবুদ্ধিড়ে আয়ে রামে হানাঙ্গা এলু আতেঞ্জু ইঙ্গি গোইঞ্জাড়ে নাঙ্গা এম্বসে মানে জুয়ায়ে মাইরা জেঞ্জু isi singgi anggatanju rajenju anenju ahinginja nangga gule rajolokuri bespi manenjude ae hinginja nai gule rajolokuiru nai kata benju Ingi ginasuiru gulelo kupunju Ahingi jana vestenju je montri boro Negari monosia na benamu indoro Ote inginja vespi manenju benamu Ese kabe eburja elu itadumu E gule rajoloku ikata benatu Pato hati jesrae irugo takatu Eradi nisrae aju mondono ginasu Enga gule rajongando kipi ajinasu Enga mutatani sironji puri giana Enga era mutaju hati tinggi sina Enga basiro aeri hati one O ananga emberi tlautani kikane E anju irajo tani rajenju anenju Nule jestanju bene abamu enju Era benjana gule lokuraji ateru Ahingi gia nangade pihago jiteru Montri ote eja koro gule saseru Gule taru hati tumi tumi pinjiteru Tada mono dengi eri hati gotre gate Treji saja bimo rajo ki ekate Ei rajo tani nolo raja I pundite Sunamutata sirot lauta kya jite Ananga tada gandi tani kopka gite Punamude ae nolo raja ine pate Mehananga gule loku anondo ateru Joyo joyo nolo raja injana kiteru Bimo raja rajo loku gule mehpiseru Mehananga ae moha aschorjo ateru E moha prabhu ianju rajenju gena Raja aja manbaten jude ianju prana Ote ae rajo taka gule lokutaru Ingi jana ika kata aineru Punani dehingi nolo rajenju masenju Eju kusapala baja selu lopi senju Nenju ae tada rajo loku go bateru Enga hati gandi tani koka giteru Imba ebe ene iani punji sidate Tada loku bate rinjane jupun bate Era benja bimo raja horoso atenju
एंगाए आणिकेने गाड़ी काता तेंजू एम्बाड़े कराणी पुसे दमयन्तिनी इरि दमयन्ती नाइम राउ इंजानाई इनी से लुगुक्तोड़ा इलोपा बाजामासे तांदे मुबानांगा तारिया जामासे एरा बेंजा दमयन्ती ने गाड़ी बेस्पिने बेनामुला रानी नुई काता सतने लक्ष्मी द्रोही आजा साकी गुले राज्य तारू टेंगा मेणा गिया मांगे पेहा मांजा तेरू शोभा चंद्र इगो बाणा गीता मु जोड़िता साजा तेंजु नाई जमा नांगे तू हनका एरा बेंजा महारानी राजा ई बेस्काते माइमरा उदासी आजा मापे लोपी मासे एंगा ओटे बे बिमो राजेंजु बेस्तेंजु बेनामुला राजा लिंडी नोलो बाजानेंजु एरा में राजा रानी होरो सो आइनु ओ इंद्र ने गाड़ाई काता बेनामो नोलो बासा सुआ दमयन्तिनी नोलो खुशिया तेंजु रानी में हनाई।